जय जोहार संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, आज के नवा वीडियो में आप मन ला जाने मिली हमर छत्तीसगढ़ के नाचा के जनक दाऊ मंदरा जी के बारे में। तो संगवारी हो, आप मन ला थोड़कुन बरस पाछू लेगना चाहूँ। ये बात हे 1911 1 अप्रैल के। दाऊ जी के इही बरस में जन्म होय रिहिसे रवेली गांव में। रवेली गांव संगवारी हो, राजनांदगांव से 5 किलोमीटर की दूरी में हे। संगवारी हो, दाऊ जी ह मालगुजार परिवार में, एकदम संपन्न परिवार में जन्म ले रिहिसे। प्राथमिक शिक्षा गांव से ही होय रिहिसे और आगे की शिक्षा उपलब्ध नहीं होय के कारण दाऊ जी ला पढ़ाई छोड़े पड़िस। दाऊ जी संगवारी हो, ओकर बाद ओकर रुझान ह लोक गायक, लोक कार्यक्रम की ओर गिसे। ओह चिकारा बजाय सीखिस, तबला बजाय सीखिस और एक ठन पार्टी बनइस नवा, जेकर नाम रिहिस रवेली नाचा पार्टी। अतना समर्पित रिहिस संगवारी हो अपन पार्टी के प्रति कि ओह अपन पूरा अपन से निजी धन संपत्ति ला ओमे न्यौछावर कर दे। तेहा ओकर पिताजी ला बिल्कुल पसंद नहीं आत रिहिस संगवारी हो, ये सब नाच गाना हा। तो संगवारी हो, ओकर बाद ये पूरा स्वर्ण काल की ओर 25 वर्ष तक ये नाचा पार्टी चलिस। ओकर बाद ओकर अउ जो कलाकार रिहिस संगवारी, ते मन हा आने आने प्रलोभन में आके पार्टी ला छोड़ के चल दिस, जेकर कारण पार्टी हा आगे बढ़ नहीं सकिस हे। पर नाचा के प्रति हमर दाऊ जी के रुझान कम नहीं होइस हे। तो संगवारी हो, मरणोपरांत तक भी हा हमर दाऊ जी हा एकर प्रति समर्पित रहिसे, वो अभी भी हम जम्मो छत्तीसगढ़िया मन के दिल में बसे हे। और संगवारी हो, हमर दाऊ जी के पूरा नाम रहिसे दाऊ दुलार सिंह मंदरा जी। तो आप मन मोर कमेंट में ये बताओ कि अभी नवा फिल्म बने हे, तेमा कोन दाऊ जी के किरदार निभाए हे। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार।